नाज़रीन, जाम शोरों में पानी की खोड़ खिलाफ सियासी समाजी अगवानन सिविल सोसाइटी पारा अलामती बुख हड़ताल के विया है। अगवानन जो चवण है तो पानी न हुजण सबब फसल सुकी रो है। सिंध के मुआहिदे तहत पैंजे हिस्से जो पानी दिनो वने रिपोर्ट करे रो है रहीम बख्श बलोच। जी बिल्कुल, सिंध में पीण के पानी की खोट बरकरार है, जे खिलाफ शहर के सियासी समाजी अगवानन सिविल सोसाइटी पारा जो शोर के ओवरहेड ब्रिज हेठा अलामती बुख हड़ताल कैंप कायम कई है। उन हवाले से इतने मौजूद अगवानन से गाल बोल कंदासीं, उन्हनि जो छा चवण है। हड़ताल कैंप सिंध के शहर तरफा कायम कई वही है तो सिंध में पानी की शदीद खोट है। सिंधु दरिया के मुकम्मल तौर पर सुकायो है। सिंधु के पेट में वारी पई उड़ावे। पानी की शदीद खोट होने सबब सिंध की ज़मीनूं बंजर बणजी वही हैं। खास करे बदीन ज़िलो ठट्टो और जोई में पानी ना है। माल मईशत जो आहे सो बुख उंज भरी रो है। सिंध में अग में ही बेरोज़गारी जो आहे सो होने सबब मानू कृषि करे मथा पानी ना है, जै सबब सिंध वधिक भोगे रही है। असां जो मुतालबो था कयूं तो सिंधु दरिया मथा जेके भी डेम ठहियल आहिनि उहे सभु डेमनि खे असां सिंध रद्द थी करे असीं धरती टीवी जा बेहद मशहूर आहियूं, शुक्रगुज़ार आहियूं जेके पानी समेत सिंध जो कहिड़ो बि जनन मसलो आहे उनखे आला ऐवाननि ताईं दुनिया ताईं सिंध जो आवाज़ सिंध जो पैगाम पहुचाए थी। अॼु पानी खोट खिलाफ़ असां जामशोर या शहरी सरापा एहतजाज आहियूं। असांजूं के ज़ाती ज़मीनूं या बनियूं कोन्हनि, हीउ सिंध जो मसलो आहे, सिंध जी वहदत जो मसलो आहे। पानी ज़िंदगी आहे। पानी ते हिकिड़ो गीत आहे, धरती जे नाले कंदुसि। हो मुझो सिंधु छजो थो सुकाए, पानी पीअण लाइ ढुक नाहे। मुझा मलाह मारू वेचारा, सुकी सिंध जा वया बनियूं बारा। ही ज़ुल्म नाहे ॿियो छा है, पानी पीअण लाइ ढुक नाहे। जदहि बाशहूर सियासी समाजी सहाफ़ी पारां पुरअमन एहतजाज इन लाइ आहे त सिंध में पानी नाहे। असांखे अरसा वारा चवनि था बाबा पानी नाहे। जेकॾहिं पानी नाहे त असां अरसा वारनि खां पुछण था घुरूं पोइ पंजाब सैराबाद कीअं आहे। उन हवाले सां पानी जेको आहे पंजाब असांजे हिसे जो चोराए थो ऐं पंहिंजा फसल आबाद करे थो। ऐं असांजे सिंध खे जेको आहे मुकमल एतिरे क़दुरु सिंध मजबूर आहे, न वण था थियनि, न सारियूं थियनि, न को कमु थो थिए। बिल्कुलु हिते मौजूद अगवाननि जी मां ॻाल्हि ॿोल ॿुधी, उन्हनि जो इहो ई चवणु आहे त सिंध खे पंहिंजे हिसे जो पाणी ॾिनो वञे। कैमरामैन वज़ीर अली नोहाणी सां गॾु रहीम बख्श बलोच, धरती टीवी न्यूज़, जामशोरो।